कहाँ जाता रू बेटी? ए माई तारा पता ना बा, हाँ राखी ला जाता नहीं, रक्षाबंधन बनो। अच्छा ठीक बा, जा जल्दी से ही। हाँ ठीक बा माई। ए भैया ये राखी कितने का है? ये राखी 10 का है, ये राखी 20 का है, ये राखी 30 का है। वो वाला कितना का है? ये वाला ये तो 100 रुपया का है। इसमें से एक पीस दे दीजिए। अच्छा ठीक है। हाँ ये लीजिए, और कुछ लीजिएगा? नहीं नहीं बस इतना ही लेना है। ए भैया इसमें से तनी पैक कर दीजिए तो। ठीक है अभी पैक कर देते हैं। हाँ लीजिए। दे दीजिए। अरे हम कहाँ आ गइल बानी? हमरा के क्यों बताओ कहने के हम कहाँ आइल बानी? तू जहाँ भी बाड़ू सुरक्षित बाड़ू। ए बबुनी तार घर कहाँ है? किनकर बेटी बाड़ू? हमके कुछ नहीं के याद आवत, हम के बानी, कहाँ के बानी, हमके कुछ नहीं के पता। बस हमरा इतना याद बा कि एगो हमर भाई छोट घरे रोवत होई राखीला। चुप हो जा, काहे रोवत रू? कोनो दिक्कत नहीं खे, अच्छा जगह आइल बाड़ू। के करना जरिया लागल गइनी बेछड़ हो, इहे नहीं खे याद हमारा कहाँ बाटे घर हो। के करना जरिया लागल गइनी बेछड़ हो, इहे नहीं खे याद हमारा कहाँ बाटे घर हो। बाने खातिर रखिया कालाई रोवत होई, हमके घरे पहुँचा दो हमर भाई रोवत होई, हमके घरे पहुँचा दो हमर भाई रोवत होई। एक ही गो भाई के हम एक गो बहिनिया, ओकरा खातिर सब हम रहनी हो दुनिया। एक ही गो भाई के हम एक गो बहिनिया, ओकरा खातिर सब हम रहनी हो दुनिया। कैद पिजड़ावा में हमार बधाई रोवत होई, हमके घरे पहुँचा दो हमर भाई रोवत होई, हमके घरे पहुँचा दो हमर भाई रोवत होई। राकेश खातिर नाम हो खोता मरन
छछनता मन बाटे बानी कोई